थौं नेपाल भाषा साहित्य ख्यःया छम्ह नःलिम्ह चिबाखं च्वमिया छपु चिबाखं ज्वना वया। वय्कः खः ल्याय्म्ह चिबाखं च्वमि नरेश अमात्य। थीथी पत्रिकाय् वय्कःया सशक्तगु चिबाखं इलय् ब्यलय् पिहां वः। वय्कःया उखुन्हुया तिनि आखय् नांगु चिबाखं सफू छपु पिहां वःगु दु। व हे सफूयात हालय् तिनि यातजः श्याम बिम्ब पुरस्कार नं पुरस्कृत जूगु दु। कवितात्मक बिम्बमय वय्कःया चिबाखं ब्वनीबलय् छगू कथंया बिस्कं सवाः दु। आः न्यने वय्कःया थ्व हे आखय् सफुतिइ च्वंगु छपु चिबाखं नैतिकता। थ्व बाखनय् राजनीतिक नेतात च्वय् थाहां वंलिसे गथे अनैतिक जुयावनी धइगु कुलातःगु खनेदु। न्यनादिसँ नैतिकता। वं थःके दुगु नैतिकता, इमानदारिता, आकांक्षा, उत्सुकता, अठोट दक्व दिक्व प्वःचिनाः राजनीतिक च्वकाय् थ्यंकेगु क्वःछित। व बिस्तारं च्वकाय् थाहां वन। च्वकाय् थाहां वनीगु झ्वलय् यक्वसित न्हापालाका वन। यक्वसिया तुति सालाः थाहां वनेमाःगु अवस्था नं वल उगु इलय्। थ्व हे झ्वलय् व गुलि गुलि राजनीतिक च्वकाया त्वाथः थाहां वनी, वय्कःया दुगु नैतिकता, इमानदारिता, आकांक्षा, उत्सुकता, अले अठोट कथं हं छगू छगू यायां कुतुं वन। आखिरय् व राजनीतिक च्वकाय् थ्यन, तर आः वय्कःया थःके दुगु छुं नं मन्त। वय्कःया दुगु नैतिकता, इमानदारिता, आकांक्षा, उत्सुकता, अठोट दक्वं फुक्कं वपाखें त्वःफिना वने धुंकल। बाखं थुलि हे क्वचाल।